हर महादेव मेरे प्यारे श्रोतागण का हलवा कैसन बनी जा। रउआ सब के हमारे चैनल विश्वास शक्ति फिल्म्स में स्वागत बाटे। रउआ सब के बीच एक बार हम फिर से लेके आ चुकल बनी नया अपडेट। रउआ सब के हम बता दी, आज सुबह 6:30 बजे बिहारी वुड यूट्यूब चैनल पर एक बहुत ही सुंदर प्यारा सावन के गीत रिलीज हो चुकल बा, जवन गीत के टाइटल बा मैडम शिव पूजे जाली। रउआ सभी के बता दी, इ गाना के गईले बड़े भोजपुरी के सुपरस्टार गायक और अभिनेता देसी कलाकार प्रमोद प्रेमी यादव जी और उनकर साथ देले बड़ी भोजपुरी के सुपरस्टार गायिका नेहा राज और गीत के लिखले बड़े कृष्णा बेदर्दी जी और इस बार म्यूजिक से सजेले बड़े पुनीत बिहारी। रउआ सब के बता दी, आज सुबह 6:30 बजे बिहारी वुड यूट्यूब चैनल पर रिलीज हो चुकल बा। अभी तक रउआ सब नहीं जा देखले तो जाई जा बिहारी वुड यूट्यूब चैनल सर्च करी जा और गाना के भरपूर आनंद लीजा। बता दी रउआ सब के ये गाना बहुत ही सुंदर प्यारा और बहुत ही धमाल हो चुकल बा। काहे कि इ टाइटले इतना धासु बा तो गाना काहे ना धासु हो की। तब तक खातिर मिलत नहीं जा अगला वीडियो में। हर हर महादेव, जय हो भोजपुरिया समाज, बाय बाय।